presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam। घर में नहीं रहता जब तो माई गेली हम फोन करके हमारा बोलाइए घर में नहीं रहता जब तो माई गेली हम फोन करके हमारा बोलाइए हम आइब जेबो हेतै नहीं हालागे तू खोल के रखी है ताला गे हम देखब तोहर महला गे तू खोल के रखी है ताला गे हम देखब तोहर महला गे खोल के रखी है ताला गे हम देखब तोहर कहिया से मूड हमर रहै के तोरा मिलै खातिर छियै गे कहिया से मूड हमर रहै के तोरा मिलै खातिर छियै गे पागल हम नहीं तोरा साला गे तू खोल के रखी है ताला गे हम देखब तोहर महला गे तू खोल के रखी है ताला गे हम देखब तोहर महला गे खोल के रखी है ताला गे देखब तोहर यारबा हम छियौ तोहर तू हमर जान गे आको देव पूरा सब तोहर अरमान गे यारबा हम छियौ तोहर तू हमर जान गे आको देव पूरा सब तोहर अरमान गे बनता परवीन बना घर बहला गे खोल के रखी है ताला गे हम देखब तोहर महला गे खोल के रखी है ताला गे हम देखब तोहर महला गे presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam।